यूपी पहुंचे सीएम भूपेश बघेल, वाराणसी म किसान न्याय रैली म होइस शामिल। मोदी के संसदीय क्षेत्र म केंद्र सरकार अउ भाजपा ऊपर जम के साधिस निशाना। कवर्धा म होए हिंसा के बाद पहली बार कवर्धा पहुंचिस पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह। हिंसा पीड़ित परिवार मन से करिस मुलाकात। एसपी अउ कलेक्टर के द्वारा करे जात कार्यवाही ऊपर उठाइस प्रश्न चिन्ह। धान खरीदी ल लेके केंद्र ले आइस बड़का खबर। ये बछर राज्य ले 61 लाख टन चाउर खरीदही केंद्र सरकार। 24 लाख टन के सार्वजनिक वितरण प्रणाली म होही खपत। बस्तर क्षेत्र म फेर इकट्ठा होवत हे आदिवासी। एडसमेटा, सारकेगुड़ा, सिलगेर के दोषी ऊपर कार्रवाई, मृतक के परिजन मन ल 1 करोड़ अउ घायल मन ल 50-50 लाख मुआवजा देहे के करत हे मांग। हसदेव अरण्य ल बचाए बर सरगुजा के आदिवासी मन करत हे पदयात्रा। क्षेत्र ले अडानी ग्रुप ल हटाए बर 300 ले जादा आदिवासी मन निकाले हे पदयात्रा। 13 अक्टूबर के रायपुर पहुंच के विरोध जतात हुए सौंपही ज्ञापन। डोंगरगढ़ से मां बमलेश्वरी के दर्शन कर लहुटत श्रद्धालु मन के गाड़ी पलटे ले तीन लोगन के होइस मौत। दुर्ग के अंजोरा राजनांदगांव बाईपास म उरला म होइस हादसा। आदिवासी महोत्सव के नेवता पहुंचिस सिक्किम तक। विधायक बृहस्पत सिंह सिक्किम पहुंच के संस्कृति मामला के मंत्री के माध्यम से सिक्किम ल दिस नेवता। प्रदेश के 50 लाख ले जादा बिजली उपभोक्ता मन के घर अउ संस्थान म लगही मोबाइल के जइसे रिचार्ज होवइया स्मार्ट मीटर। ये मीटर मन ल लगाए म 3000 करोड़ के आही खर्चा। ये योजना म मुख्यमंत्री बघेल पहिली ही दे चुके हे मंजूरी। लखीमपुर खीरी घटना ऊपर कांग्रेस करही मौन धरना प्रदर्शन। केंद्र सरकार के कार्यालय मन के बाहिर कांग्रेस पदाधिकारी मन के संग कांग्रेसी कार्यकर्ता मन मौन प्रदर्शन म होही शामिल। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।